तो जोहार नमस्कार सबके, शुभ बिहान। और हमिन जे पढ़े थिए छाहेर है ने, जे खोरठा भाषा में का लगे कहानी के गोछा लगे, मतलब कि एकर में जो है पूरा कहानी लिखल गेल है ने, पूरा कहानी एकर में संग्रह करल गेल है। तो कहानी संग्रह लागे छाहेर, जकरा जो है हमिन पढ़े थिए ककर खातिर, जे SSC CGL खातिर पढ़े थिए। और एकर में जो है हमिन फर्स्ट कहानी, जेकर में तीन गो कहानी पढ़े खले, का छाहेर, बोनेकलोर और फिर हम जियब कैसे। तो वो जो है एक एकर बाद जो है हम जियब कैसे पढ़बे, और अभी जो है हमिन पढ़बे कोनो ला दूसर का कहानी। पहला जो है हमिन के कहानी जो है काहे के लेले खत्म है गेले, तो हमिन जो है आज ई दूसरा कहानी के जो है शुरू करे थिए, जकर नाम का लागे, शीर्षक का लागे कहानिया के, बोनेक लोर है ना। बोनेक लोर, बोनेक लोर कहे से मतलब कि का पता चला कि जे है जे जंगल के दुख है ना, जे जंगल के समस्या है, दिन प्रतिदिन जो है जंगल के में जो है बढ़ते जा रहे प्रॉब्लम है ना, ओकर से जे नुकसान हो रहे ओकर बारे में जो है एकर में बतवल गेल है। मतलब कि यहाँ जो है एगो ककर रूप दियल गेल है, जंगल के जो रूप रहा है ओकर में बोनेक राजा ओकरा कहल गेल है ना, एक बोनेक राजा रहा है, का रहा है बोनेक राजा। तो बोनेक राजा जो है अपन दुख अपन विपत्ति जो है सबके का कर है सुनावा है, लोगन के का कर है सुनावा है। तो कैसे सुनावा है और का कहवा है सेटा जो है अभी हमें देखबे। तो चला कहानिया के जो है शुरू कराइए। लेखकवा के नाम तो तुम जानबे घर है ने, कौन लाग थी ये सब तो हमें पहले वीडियो में जो है चर्चा कर ले लिए कि लेखक के लागे है ने, क्या वो कहानी है। शुरू वाला वीडियो देख ले जब छाहुर हमें शुरू कर ले लिए तखने तो कोनो दिक्कत ना है। तो लेखक परिचय जो चित्रंजन महतो चित्रा जी हथी सबके जो है हमें बढ़िया से डिटेल से देख ले लिए। अब ये कहानिया के पढ़ाइए पहल का पढ़े के बाद तो आज देखा ये कहानियाँ निकल हो, हाँ बोनेकलोर। तो ये कहानिया में जो हमें के देखेल मिलता है कि कातरी जो है लोगवन से अपन जो है दुख समस्या जो है सुनावा है जंगल है ना, जंगल राजा है ना, बोनेक राजा। तो ओकर से पहले तो इनसे एक विनती करबोन कि जो है चैनल में नया हो भाग तो जरूर से चैनल के लाइक करिए, सब्सक्राइब करिए और शेयर भी कर दिया अपन जितना भी संगी संबंधी हथुन है ना, तोरा बुझा होन कि ये वीडियो के are ककरो जगह पहुँचावे के चाहे बेस लागतुन तो जरूर शेयर कर दिया। तो बोनेकलोर जो है कहानी शुरू हुआ है। तो कहाँ शुरू हुआ कि जाड़ सिराइल जा है, जाड़ जो है जाड़ ककरा का थी ठंडा के है ना, जाड़ ककरा का थी ठंडा के मौसम जो रहा अभी जो चलित है ना। तो ठंडा के जो मौसम रहा है और ये जैसे ठंडा के जो है मौसम सिराल जाए रहा, कखन सिरावा है होली, होली समय है ना, होली के बादे जो है तनी तनी बिहान तक ले का रहा है ठंडा भी रहा है, मतलब कि होली के बिहान जो है हमें का करे लगा ये महुआ बिछल जाइए, जा महुआ बिछल के जा, तो महुआ जब गिरा है तो महुआ बिछल जाए तो बिहान बिहान बेरा का ऐसा रहा है एकदम ठंडा रहा है ना, ऐसा ना कि ठंडा नहीं रहा है, ऐसे वह समय जो है बेरा है ना। भिनसोर भिनसोर बिहान तनी जाड़ लागे है ना, भिनसोर ककरा का थी बिहान बिहान है ना, भिनसोर जैसे बिहान सवेरा हवे वाला रहा है ओकरा का थी भिनसोर है ना, सुबह है ना। तो सुबह सुबह के जो समय रहे बिहान बेरा के जो समय रहे तनी जो है का हले जाड़ लागे हले, महू जाड़ा रहे ओकरा का कहती महू जाड़ा है ना। ये महुआ बिछक दिन में जो जाड़ा लागा है ओकरा का कहती महू जाड़ा, का कहती महू जाड़ा। तो कैसन जाड़ा रहे महू जाड़ा रहे। बोने जहाँ महुआ केंदुआ रहा है ना, जंगल में बोन में, बोन के मतलब तो बहुत बार बता चुकल हन कि बोने में जे जहाँ महुआ रहे, महुआ जानबे कर रहे पौआ पैंटी वाला, केंदुआ है ना, केंद केंद खेले वक्त तो ओकरे कहती केंदुआ, पेड़ के नाम लगे गाछ के। छोट मोट टुंगरिया बोड़ बोड़ पहाड़े खेठे आग लागल ही रहे है ना, छोट मोट जे टुंगरी रहा है और बोड़ बोड़ पहाड़ हेठे है ना, छोट मोट जे टुंगरी रहा है इतरी छोटा मोटा ढिपा ढापा टुंगरी, तो एकर में जो है का लाग गेल हले आग लाग गेल हले। और जे बड़का बड़का पहाड़ सब रहा है ओकिन के नीचे जो है ई धारी धारी जो है का लाग गेल हले आग लाग गेल हले है ना। पैत बछर है ना, पैत मतलब हर साल है ना, पैत मतलब हर साल, पैत के मतलब का भले हर, है ना, प्रत्येक कहक, प्रत्येक, तो प्रत्येक साल जो है का हुआ है आग लागिए जा हले, है ना। Are छोट मोट गाछ वृक्ष लर पल्हा जड़ पोड़ जा हले, जितना भी छोट मोट पेड़ पौधा सब फुनगो हले जन्मो हले, है ने, छोट छोट रह हले सेठी ने पूरा आग लाग जा हले, जितना भी रह हले, है ने, लर फर जे भी, तो वो सब पोड़ के मर जा हल थी। ई जरन पोड़न अब सुखिए अपने अपने हवे हले कि कोनो आदमी जिन आग लगाए दे हलथी, तकर चलते सगरे आग लागी जा हले और अठवारा और 15 ले जलते धधकते रहतले। कहा है यहाँ कि ई जे आग है ने, जलाग जा है, ई अपने ही लागा है कि कोई आदमी जो है एकरा लगाए दे है, ऐसा आग लागा है कि 18-15 दिन ले जो है ई लागले रहा है। यज्ञ जो है कितना दिन तक लागले रहा है, 18-15 दिन तक, जब तक ये पूरा बोन जो है पूरा जंगल में जो है ये आग फैल ना जा है और अपने ना बुता है, तब तक जो है ये आग जलते ही रहा है ने। बेसी से बेसी आदमी सोचतला महुआ फोर बिछे खातिर गाछ तरे के लर फर कांटा कुसा साफ करे ले आग जोरे ले हत, है ने। तो महुआ गाछ जैसे रहा है, महुआ बिछल गेल भाग, है ने, तो महुआ गाछ जे रहा है तो ओकर नीचे जो है ना पत्ता उते रहा है, झाड़ी उड़ी रहा है ने, वो सब के जो है साफ करे खातिर जमीन का लगा दिए, आग लगा दिए। तो यह आग लगते लगते जो है पूरा जंगल दने जो है किनारे किनारे जो है पहुंच जाए धीरे धीरे धीरे, और पूरा जंगल में जो है ये आग जो है कहाँ हुआ है फैल जाए। तो यह कहल यहाँ गेल है कि ये आग जो है आदमी ज़्यादा ज़्यादा का सोचता है कि महुआ बिछे साफ सुथरा करे खोले तखने जो है आग लाग गेले। आदमी जन एकर खातिर हाला काइन नी हेतला, कोनो झगड़ा झंझट नी हेतलन, है ने। अगर आदमी जन जो है एकर खातिर जो है ऐसा जंगल में आग लागल है तो एकर खातिर जो है आदमी सब में जो कोई लड़ाई झगड़ा कोई झंझट उंझट वाला काम ना हेतले, सब बेसे रहतल थी, है ने। जोरले हत नहीं, ये तो पढ़ ले लिए। कोनो कोनो समये लोक जन अपन सुविधा देखी के काठो बांसो, है ने, कहा है यहाँ कि कोनो कोनो समय मतलब कभी कभी जो है का हुआ है कि लोक जन मतलब जो आदमी सब हती, लोक जन मतलब कि जानबे घर जन मतलब आदमी रहते, तो लोक जन जो है अपन सुविधा देखी के काठो बांसो धरना खातिर परिया खातिर कांड खातिर ठाठ खातिर आनबे करे हला, है ने। अपन सुविधा अनुसार जो है जे भी अखिन के जरूरत लागा हला, जैसे कि धरना, धरना ककरा कहते है ने, अगर माटी घर देखले बा तो ओकर ने जो है मोट मोट जो है इतरी जो है देल रहा है काट के, है ने, एकर ऊपर फिर खपर पोस जो है लादल जा है ने, तो एकरे कहती धरना। तो धरना जो है ने, और इतरी रहा है तो धरना जो है धरना बनावे खातिर जो है ने, और फिर क्या बनावे खातिर कांड, है ने, या फिर परिया खातिर, परिया ककरा कहती, अगर घोरान घोरे खाओ, है ने, तो इतरे किनारे किनारे जो घेरावा दे थी, यहाँ कुछ अपन फसल लगैली है आदमी किसान, तो इन्हें पायर घोरेले जो है लकड़ी के काट के लाना थी और ओकर बाउंड्री दे थी, है ने। तो कहा है यहाँ कि परिया खातिर कांड खातिर वह घर बनावेले, है ने, ठाठ खातिर मतलब कि दरवाजा उरवाजा बनावेले आनबे करे हला जंगल से लकड़ी, है ने, एखनो आना हत अभियो जो है लाना हथी, है ने। इटा कोनो दुखे के बात ना कहे कि ये सब करा थी तो हमरा कोनो दुख ना बुझा है, हमरा कोई दुख दर्द ना है ने। आदमी जानकर सुविधा खातिर ओखिन के फल फूल दिए खातिर जलावन बेंच डेस्क कुर्सी टेबल खपरा घर छात घर बनवे खातिर हम अपन बोने काठ बांस देबे कर हलियन, है ने। कहा है यहाँ कि ओखिन के जितना भी जरूरी रहा है ना अपन फर्नीचर टेबल कुर्सी बेंच डेस्क, है ने, और अपन छत घर माटी घर बनावे खातिर जब भी ओखिन के लकड़ी के जरूरी रहा है ने, आग जोड़े खाना पकावे ले सब तो हम देबे घर हलियन, से कहा है बोन राजा, है ने। के कह रहा है ई बात के कह रहे बोने के राजा कह रहा है ने, से कहा है। फिर कहा है कि हिया तक कि अपन बोने छोट मोट काठ कटुआ कांड बांस लेके एखनो कते कते घारक चूल्हा धरा है ना। अभियो जो है छोटे छोटे लकड़ी जो है ले जाती और अपन अपन घर के जो है का चलावत ही चूल्हा धरावत ही। कते कते घरे खान पियन चलायन, कते कते लोग तो ये सब के लगा के बेचत ही है ना लकड़ी, और फिर ओखर से अपन रोजी रोटी भी चलावत ही। कते कते घरक आदमी है वहन है ना, मतलब कि कोई कोई घर के जो है वो सब जो है ये सब बेच बेच के आदमी भी बन गल थी है ना, आदमी मतलब कि अमीर बह गल थी। अपन जीविका चलवे खातिर जे सब कांड कोरवा लेगहत ओखिन कर तो खमा है ना, मगुर जेखिन कर खाइए पिए चला है ओखिन चोराए लुकाए के बेस बेस बाढ़े वाला गाछ के काटी के कटवाए के बाजारे बेच अपन संपत्ति मतलब कि संपत्ति बढ़ावे ले लागल रहा है ना। कहा कि जकर जीविका चला है ना, मतलब कि छोट मोट लगल अपन बेच के लानले और सुखल ढढ़ायल और अपन जीविका चला रहे, लेकिन जे सब का करत ही अपने आप के जो है अमीर बनावे खातिर बड़का आदमी बनावे खातिर जंगल जात ही और का करत ही जे एकदम सोज सोज मोट मोट एकदम लंबा लंबा गाछ रहा है ना, वह सबके का करे लागत ही काट काट के लाना थी है ना, से कह रहे बोन राधा। ओखीने से हमर चीड़ है, कहा है कि ओखीने से हमर कहा है चीड़ है, चीड़ के मतलब गोसा है ना, चीड़ के मतलब चीड़ है ना, जानबे घर चीड़ के मतलब कहा हुआ है गुस्सा है ना। कहा है कि ओखीने से हमर कहा है गुस्सा है। थोड़ा सा रुकबा की मार करवा तनी जो है ठीक ना चला है हमरा बुझा है। तो आगे अगर हम देखिए तो आगे का हुआ है कि बात चलत रहा है कि लोगवन जो है बेस बेस के काट काट के का करत ले जाती और अपन जो है संपत्ति जो है बढ़ा रहा थी और एकदम पैसा कमाए में लागल हथी बेस बेस के काट काट के। ओखने से जो है ये बोन राजा का है चीड़ है ने गोसा है। ओखिन के हम फूटल नजरे देखाइए, फूटल नजरे मतलब कि बढ़िया से ओखिन के नहीं देखाइए, बराबर से बेस से नहीं देखे पा रही है ओखिन के हम, से कहा है बोन राजा। एखन यदि हमरा कंदाए के कल्पाए के ओखिन चोराए लुकाए के हमर सुंदर घर, हमर सुंदर बगीचा, हमर सुंदर फुलवारी उचराए के लेगहत है ने, उचराए के लेगहत मतलब कि पेड़ उड़ के काट के जो है सब का करती ले जाती, बगीचा कह रहा है फुलवारी कह रहा है ये बोन राजा। तो का कर ले कि यहाँ जब पूरा जंगल जो है गोटे पसरल है वह ओकर का लागे घर लागे जंगल के है ना, जंगल के ही कह रहे अपन घर है ना, घर कह रहा है ना, सुंदर बगीचा कह रहा है, फुलवारी कह रहा है, यह सब के जो है ये सब जो है उचरा उचरा के मतलब कि उजार करके है ना, उचरा के मतलब कि सबके काट टूट के जो है ले जा रहा थी। फिर कहे कि बोन अपन भखान बोलते रहल जे बुझे पारला ओखिन कसम खाला है ना, मतलब कि ई तरी जो है बोन जो है जंगल जो है अपन जो है बात के रख कहते रहले। भखान के मतलब कि भखान के मतलब भाषण है ना, भखान भखान है भखान, तो भखान के मतलब कि अपन भाषण जो है वो बोन जो है बोलते रहला है, जकरा बात समझ में अले वो सब जो है कसम भी खलथी की कहलथी कसम खाए के कि हे बोन राजा तोर गिरल परल डहुरा पात डायर पात सुखल मोरल झाड़ फूड़ टहनी टोया लानबे करबै, आखिर हमनियो तो तोर बेटा बेटी लागियो जावल जन्मल लागियो, तोर आश्रय तो हमीनो तोर आगू पीछू हिंदे हुंदे बावा दाहिने रहियो, हमीन के तोय कहाँ फेंकबे है ने। जे सब कसम खाते या फिर जे समझ जाते वो सब कसम खा लेते कि अब जे हमीन के जंगल उजाड़ना ना हो है ने। जेठी नहीं समझाती ओखिन कहते कि हे बोन राजा है ने, हे जंगल के राजा हमनो तो का कर रही हो कि तोर जे गिरल पिरल डायर डहुरा रहा हो है ने, सुखल टटाल जे सब रहा हो छोट मोट झाड़ झूर उ सब के हमीन लाना ही है और अपन काम करा ही है ने। कहा है अगर हमीन ये सब ना लानिए तो हमीन के फिर जिंदगी कैसे चलता है, हमनो तो तोरे लागियो है ने, तोरे छुआ पुता लागियो तो फिर हमीन के जिंदगी जो है कैसे चलते, से ओकरा समझावा थी हुआ के लोग बहन। तब जो है आदमी जन कहे लागल तोहें जितना दुखी है ओकर ले हमीन दुखी कम दुखी नहीं है ने। तो वहाँ का दोसर आदमी सब जे है हल्थी उ सब कह हथी कि तोय जितना दुखी है बन राजा ओकर से कम हमिन दुख में नखिए है ने। जैसने तोहर लोर कोई नहीं देखा हो है ने, तोर लोर, लोर मतलब का हो आंसू है ने, सब तो इटा जानबे घर लोर मतलब आंसू। तो कहा थी कि जैसन तोर लोर के आंसू के कोई नहीं देखा हो है ने, वैसने जे है वह तरी जे है हमीनो कर लोर ना तो सरकार और ना ओकर नौकर चाकर बुझाती। हमीन जे कांदा ये सेकर दुख दर्द जे है ई झारखंड के जे है जे नौकर चाकर हथी लोग हथी है ने, और जे सरकार भी है वो जे हमीन के बात नहीं सुना है। अंधरी सरकार कर बेईमान नौकर चाकर है ने, सरकार तो का है अंधा है और ओकर जे नौकर चाकर हथी वो सब का हथी बेईमान हथी है ने। और नौकर चाकर यहाँ ककरा कहल गया है स्पेशली जंगल विभाग के सिपाही एवं वनपाल है ने। तो यहाँ पर जो है नौकर ककरा कहल गया है, नौकर सरकारी नौकर है ने, सरकारी नौकर जो है यहाँ ककरा कहल गया है, कहल गया है जंगल विभाग के सिपाही है ने, जंगल विभाग के सिपाही है ने, यह सबके कहल गया है। यार वनपाल है ने, वन रक्षी जकरा कहती वनपाल, जंगल के रक्षा करे वाला फॉरेस्ट गार्ड है ने, अभी जकर बहाली वहाली आवे वाला है। तो हमीन के सतावा हत है ने, ये सब जो है का करत थी, ये सब जो है हमीन के का करत थी सतावो थी है ने। चूल्हा जोरे काठी लाने में हमीन कर बहु बेटी के इज्जत बेइज्जत करथिन है ने। कहा है आदमी कुमार लोग कहा थे कि सब क्या करत थी, चूल्हा उल्हा जलावे खातिर जो है, चूल्हा जलावे खातिर जे लकड़ी जो है हमीन के बहु बेटी सब लाने जाती तो ओखिन क्या करत थी बेइज्जत करथिन। जवान बेटी छुआ के तो आरो डेराय धमकाए के इज्जत लूटे के कोर्निश करथिन है ने। और जे जवान बेटी छुआ जा है ने वो सबके क्या करा थी दराय ढमका के जो है इज्जत लूटे के भी जो है कोशिश करा थी। मगुर एखिन 10-5 कर जमायत में रहा तखन ओखिन कर खराब नियत वाला काम जो है वो नहीं हवे पा रहे हैं। मतलब अगर बेटी छुआ सब जो थी 10-5 के ग्रुप में जाती है ना, समूह में जाती तो क्या हुआ कि ओखिन के जो खराब नियत वाला जो काम रहा है उटा संभव ना हवे पा रहा है। से कहते हुआ लोग है ने, समूह में जब जाती अब अकेले कोई जाए तो ओकरा डेराय धमका के ओकर से कुछो भी कर लेती है ने। ओकर बाद का कहल जा रहा एकर में कि तखन का करब तू पकड़ाल के बाद है कि लकड़ी चोरी दोष दिखाए के कि तोय जो है का कर रही लकड़ी चोरी कर रही उ दोष दिखाए के ओखिन से पैसा रुपया जो है ऐठा थीन, मतलब कि घूस लेवा थीन कि हमरा इतना then तो तोरा पकड़ के का करबो जेल में डाल देबो। Are तनी तेज बोल ले मतलब कि ओकर विरोध कर ले जनियो बेटी के जो है मार पीट करथिन, मतलब कि लड़ाई झगड़ा करथिन, मारे लागा थीन, बेटी छुआ रहे चाहे बेटा छुआ रहे, बेटी छुआ तक के ना छोड़ा थे, चल बेटा छुआ के मारा थे तो ठीक है ना, पुरुष आदमी के मारा थे तो ठीक है, लेकिन महिला सबके भी जो है ऊपर ओखिन हाथ उठाए दे थी। हमीन जोदी अपन घरक कोनो जरूरी काठे खातिर एको गो डांगो लाने गेले तो सिपाही धरबथु है ने। कहा हथी हियाँ के आदमियन कि हमीन जो है अपन घरे काम खातिर एगो छोटे के जो है डांगो अगर लाने गेले, डांग मतलब कि डांग जानबे घर का हुआ है, डंडा हुआ है लंबा सा है ने लकड़ी के, कहा थी कि वो काम करे खातिर या फिर हमीन के जरूरी रहा है तो वो खातिर जो हमीन अगर एक डांग लाना है तो तकर में जो है का करती सिपाही सब धारबो करती मारबो करती और फिर केसो कर देथो है ने। थाना वाला पकड़ के जेहल में डाल देव हत और हमीन कर आदमी जिंदगी भर जेहले में सड़त मरत रहा है ने। जेल गेले के बाद जो है हमीन के यार कोई पूछवैया ना है, कोई हमीन के बाहर निकाले वाला आदमी ना है, हमीन जो है जेले में रह के जो है का कराइए मोरा हिये है ने, सड़ा हिये। से कहती मक आदमी बोलते बोलते थाकी गेल रहे से ले तनी ठहर के फिर बोले लागल। इतना बोलले कि वो थक गेले, ओकर बाद जे तनिको रुकले ठहर गेले, ठहर के मतलब रुकले और फिर बोले लागले कि हमीन कर केस कहियो खत्म नहीं होवे है। कहे कि हमीन ऊपर जे केस हो जा है ओकरा कहियो खत्म हमीन के ना हुआ है केस है ने। हमीन के छोड़बे जमानत लिए कोई नहीं जाहे है ने, मतलब कि हमिन के लिए जो है बेल करावे ले, जमानत मतलब कि बेल है ने, तो बेल करावे ले जेल से निकाले ले जो है हमिन के कोई नहीं जा है ने, निकाले ले जेल उल वाला काम केस फौजदारी वाला जो है सेटा तो बुझे हबा। तो कहा थी तरी कि हमिन के जो है कोई कहियो खत्म नहीं है, हमिन के जो केस है वो कहियो खत्म नहीं हुआ है ने। हमिन कर जिंदगी का तोहे नहीं देखा है बोन राजा, कहा थी हुआ आदमी कि हमिन के जिंदगी जो है का चल रहा का तरी हो रहा सेटा तो नहीं देखा है बोन राजा है ने। अरे हम तो सब देखा हियो। तब बोन राजा जो है थी है ने, बोन राजा बोनेक राजा, तो वो कहा थी कि हम तो सब देखा हियोन सब बुझा हियोन है ने, सब लेखे मन मसुआए के रह जाए है ने। कहे सब हम देखा ये बुझा ये, लेकिन हम करियो का, हम तो मन मार के, मसुआए के मतलब कि मन मार के जो है रह का जाइए है ने, हम करे का पारबन तो इनके कि मन मार के है ना, मन मार के हम रह जाइए, हमर मन नहीं करे है, लेकिन का कहियो बोन कहे लागले। जखन बोनेक राजाक आंखे लोर देखला तखन आरो कोइयो कुछो नहीं बोले पारला है ना। जखन बोनेक राजा के आंख से जब लोर चुए लागले तो are कोई जो है ओकर आगे ना कहले है ने। ओखिन के चुपी देखी के फैर बोन जो है बोले लागल। ओखिन जब चुप है गल थी लोगवन तो बोन जे राजा रहा है वो फिर कहा हुआ है बोले लागा है। कहा कि तोहिन अपन दुखे दुखी है के कांदे लागल है। कहा तोहिन जो है अपन दुखवा में दुख है के जो है कांदे रहा है ने। तोहिन के ईटा एगो पारिवारिक दुख लागे है ने, आदमी के दुख लागो है ने, ईटा तोहिन के का लागो परिवार के दुख लागो, अपन समस्या लागो। एकरले वैसे तोहिन सोचे नहीं पारबा, मतलब कि अपन छोड़ के जो है दोसर के तोहिन सोचे नहीं पारबा। एकरले मतलब कि एकले है ने, एकरले एकरले मतलब कि अपन है ने, या फिर एकले यहो कैसा कहला कि खाली अपन छोड़ के जो है are तोहिन दूसर के जो है समस्या जे रहा है उटा या फिर कोनो दुख रहा है उटा सोचे नहीं पा रहा है ने। काहे कि तोहिन अपन स्वार्थ ले वैसे सोचो नहीं पारबा है ने, इतना दूर दृष्टि तोहिन के देखो। कहा कि अपन स्वार्थ खातिर जो है are तोहिन इतना दूर दृष्टि इतना दूर तक जो है कहियो सोचे नहीं पारबा कि जी जंगल में का समस्या है रहे, जंगल के कैसे हमें ठीक राखिए। आदमी भगवान कर सबले श्रेष्ठ है ने। कहा है बोन राजा के आदमी जो है भगवान के सबले श्रेष्ठ राजा लागे, श्रेष्ठ रचना लागे है ने, श्रेष्ठ बनमल लागे। काहे कि एकर जो है का रहा है ऊंच बोड़ बुद्धिमान चालाक, श्रेष्ठ कहल कहल गेल है कि ऊंच ऊंच भी रहा है, बोड़ भी रहा है, बुद्धिमान भी रहा है और चालाक भी रहा थी आदमी है ने। तो बनावले लागे कि दोसर जीव रेंगे वाला, बिना रेंगे वाला, उड़े वाला, पैरों वाला, पैरों वाला मतलब तैरे वाला है ने, सोब के काबू में करी लेहन। कहा तोहिन जो है आदमी जो है भगवान के सबसे श्रेष्ठ बनावल चीज लगा जे का करा रेंगे वाला, ना रेंगे वाला, उड़े वाला, पैरे वाला, पैरे वाला मतलब तैरे वाला, सबके जहाँ तोहिन का करा अपन काबू में कर लहक है ने। अपन स्वार्थ खातिर बचाबो करहक, अगर तोहिन के ओकर में अपन लाभ लागत हो, अपन स्वार्थ नजर आ रहा तो ओखिन के तोहिन का करहक बचेबो करहक है ने, खाइको पिए के देहक, पालबो पोसबो करहक, हाय पालबो पोसबो करहक, are जे नी करे से सोब तोहिनो करहा है ने। कहा है कि अपन स्वार्थ खातिर जो है ओखिन के दाना पानी पाले पोसे के जो है काम रहा है सब कर। जैसे हम जानवर घर में पाल पोस के रखा है, बकरी पाल पोस के रखा है, दाना पानी दे खाए ले, तो ककर खातिर ओखिन से हम इनके बेनिफिट मिला है, प्रॉफिट मिला है ने, से खातिर जो हम रखा है। तो वह बौन के राजा कर ले तोहिन जो है इस सब के का करहन अपन स्वार्थ खातिर जो है कुछो भी करे पा रहन है ने। बोन राजा जोर जोर बोले लागल है ने, इतनी जो है कहते कहते बोन राजा जो है का कर रहा है बड़ी जोर जोर से बोले लागा है। फिर कहा कि जोर जोर बोलते बोलते बोनेक राजा के आंखें लोर डबडबाए लागले। एकदम जोर जोर से बोलते बोलते हमिन जैसे ककरो दुख रहे दर्द रहे तो बोलते बोलते कैसे आँखिया में लोर भर जाए, एकदम हमिन के जो है बोलते जाइए और लोर गिरते जाए, से तरी बोनेक राजा भी वो तरी हो गए है ने। ओकर मुँह ले कोनो बकार नहीं फूटे पारे लागले। बोने के राजा जे रहा है, बोने के राजा ओकर मुँह ले जे है कोनो बकार, बकार के मतलब कि आवाज है ने, बकार के मतलब का हुआ है आवाज है ने। तो कोनो बकार जे है नहीं फूटे लागले, मतलब कि कोनो आवाज नहीं आवे लागले, इतना वो कांदे लागले बेचारा अपन दुख दर्द से। सेले उ तनी का है गेले थिराय गेले, थिराय के मतलब कि रुक गेले है ने, थिराय, थिराय तो थिराय के मतलब कि तनी रुकना है ने, रुक जाना से उ कर है बोने के राजा। अब तनिको नहीं भर गेल है तकरा मिटाए दहियन जरूरे, इस तरी लिखले जेबा कोनो कोनो अगर नहीं समझ में आवे हतन तो। अरे बोने के राजा मिटा देलिए, खैर कोई बात नहीं। तो आगे जब बोने के राजा इतनी तनिकुन रुक जाए थिराए जाए तो आगे का बोला है फिर बोले लागले है ने। रुकल के बादे बोने के राजा फिर जो है बोले लागले कि मंत्री ऑफिसर पदाधिकारी सिपाही हमर नाम लेके हमरा बचावे के नामे है ने, हमर नाम लेके कि जंगल के का करना है बचाना है ने। और कते कते योजना बनावा है ने, तरह तरह के नियम तरह तरह के योजना जो है हमर नाम से जो है बनाते रहत और वो सब खाए पी जाहत है ने। योजना तो बनाओ थी कि यहाँ जो है ई करबै, ई पेड़ लगेबै, इतना पेड़ लगेबै, ई तरी ओकरा प्रोटेक्शन देबै, मतलब कि बचेबै जंगल के, लेकिन करा थी कुछ नहीं और पैसवा निकाल के फिर अपने खाए पी जाती। नवा नवा बोन लगवे खातिर अरबों खरबों कर योजना बनावा हाथ है ने। देखबे घर कि जंगल लगावे खातिर जो है गाछ पेड़ लगावे खातिर जो है कोई एरिया के चिन्हित करल जा है कि इतना में जो है इतना हजार पेड़ जो है लगावे के है ने, ई गाछ लगावे के और वहाँ का लगा देता ऐसा गाछ लगा देता छगरियो पठरू नहीं खाती वैसन गाछ लगा दे है। तो इन देखले अगर ककरो घर देने जो है जंगल लागल हतन तो लगबे कर रहा है कि आम के है ने, अमरूद के, इमली के, कटहर के, लेकिन जो सब लगावत ना। ओकर बाद का कहा है कि 1000, 2000, 5000, 10,000 की लाखों खर्चा देखाए के सब गबन कर लेती, मतलब कि सब हड़प लेती। गबन के मतलब तो जानबे कर का हम ई सब नहीं जाना है। बोन राजा कहे कि ई सब जितना होए रहे सेटा का हम नहीं जानिए हैं, का हम इतना अचेत थी, मतलब कि इतना अज्ञानी ही है ने, जे तोहिन के प्रोग्राम कर जानकारी हमरा नहीं हवे है ने। से कहे बोन के राजा कि तोहिन के का प्रोग्राम हो सेटा हम नहीं जानिए का, हमरो शरीर लहू है। कहा है कि हमरो शरीर में का है लहू है, लहू मतलब खून है ने। हमरो शरीर पानी कूदे है, हमरो शरीर में जो है का कूदा है पानी कूदा है, जतरी तोहिन के शरीर में पानी कूदा हो। हमू हवा पावा है, मतलब कि हमू जो है हवा ले ही अपन अंदर जतरी तोहिन सांस ले हा। हमरो तोहिने जैसन सूरज कर रोशनी मिले है ने। हमरो जो है तोहिन पेड़ पौधा जानबे करे कि सूरज के रोशनी से ही जो है का करत अपन भोजन बनावा थी, तो सांस भी लेहा थी ओखिन के जो है पेड़ पौधा एक में पानियो चला है ने, तो वह पानी चला है ना खून चला है, सब इस तरह से बात करा है कौन बोने के राजा है ने। बोने के राजा फिर कांदा कुंदी हो गेल है ने। कहा है कि बोलते बोलते जो है बोने के राजा इतरी फिर जो है कांदा कुंदी मतलब कि कांदे के जैसन हो गए। आदमी जन बोने के राजा के सवाल कर कोनो जवाब नहीं दिए पारला, जितना जो क्वेश्चन पूछला है सवाल कर ले बोने के राजा ओकर जो है आंसर जो है उत्तर जो है कोई नहीं दिए पारल थी है ने। आदमी जन हैचोक मुँह हेठ करी लेला, मतलब हैचोक मतलब कि लजा गेला, हैचोक मतलब कि लजाना है ने, हैचोक है ने, हैचोक मतलब शर्म से है ने, शर्म से या फिर लाजे जो है वो सब का करल थे कुछ ना कल थी और अपन सिर जो है से झुका लेल थी। कहा है फिर कि बोने के राजा के सवाले ओखिन ठीन कोनो जवाबे नहीं रहे है ने। बोने के राजा के जे सवाल रहे ओकर जवाब तो ओखिन जगह कोनो है नहीं रहे। फिर बोने के राजा फिर बोले लागले, बोने के राजा जे फिर बोले लागले, फिर वो बोले लागले कि तोहिन हमर सुंदर बाग बगीचा जे उजाड़ वैला है ने, जवानों नी हेल और काटला है ने। कहा है हमार जो सुंदर बगीचा है मतलब कि जे जंगल झाड़ है ने, ओकरा तोहन का कर देलक, उजाड़ कर देलक, है ने। बेस तरी जे जवानो निहल रहे, है ने। का मतलब कहे है कि जे पेड़ पौधा सब रहा थी छोटे है रहा थी, बड़का बढ़बो नहीं कर थी, और ओखिन के जो है काट काट के हमिन का कराइए लई आना ये से वो कहा है कि बेस तरी से जवानो निहल रहा और काटला काट के ले आनला। सर सिपाही मोटाला, कहा है कि जितना सर सिपाही हथी वो सब मोटा रहा थी घूस पैसा ले लेके, है ने। फॉरेस्टर माला माल हेला, फॉरेस्टर सब भी जो है एकदम खूब पैसा कमा रहा थी। हमरा बचवे खातिर रकम रकम कर नाटक करला, है ने, कि ये जंगल के बचाना है, ये पेड़ लगाना है, पानी देना है, परुआ पहुंचाना है, जंगल जानवर के जो है वहाँ चरे से बचाना है, इस तरह से तरह तरह के उपाय करके जो है का करला नाटक करे लागल है। लेकिन हमर प्रति जो कुछो सोचे है ना रहा तोहिन, मगर हमरा बचवे तो ढेर धूर धूर ले हमरा उजाड़ दिला, है ने। अगर हमरा बचावे के बात करिए तो बचावे तो दूर की बात है, हमरा जो है का करलक धूर धूर से उजाड़ दिला, मतलब कि हमरा बंजर तोहिन कर दे रहा है ने। हमार सब गाछ पाला, गाछ के मतलब का हुआ पेड़ हुआ, जानबे घर है ने, जे सब ना जाना थे बस कह दियन गाछ के मतलब पेड़। तो कह रहा हमर जितना गाछ पाला जे है लर फर जे है ने काट के ले गलक तोहिन, हम उजाड़ है गेली, उजाड़ के मतलब कि अब हम वीरान है गेली, हमर ठिना अब कुछो नखे। हमर संग रहवैयन मतलब कि जंगल में, है ने, जंगल में का कर रहा थी, जंगल में का कर रहा थी से कहा है कि हमर संगे जे रहा हल थी कौन कौन, शेर, बाघ, है ने, हाथी, तो इस तरह के बहुत सारा जानवर रहा थी जंगल में। तो यह कह रहे कि ये सब जो है लकड़ा, सियार, खेरहा, मूसा, चिडरा, है ने। मूसा मतलब कह दही, मूसा मतलब का हुआ है, मूसा, मूसा कहा थी चूहा के, है ने, ककरा चूहा के। और चिडरा, है ने, चिडरा ककरा कहा थी, चिडरा कहा थी गिलहरी के, है ने, ककरा गिलहरी के चिडरा कहा थी, है ने। तो ये सब जो जंगल में रहा हल थी, है ने, ओखिन खत्म है गला, है ने। कहा कहा है कि सब जो है कहा गल थी अब सब खत्म है गल थी, कहाँ कहाँ भाग गल थी, मोर गल थी, जेल गल थी, अखिन के कोनो पता न है। सांप बिच्छू जे हमर दोसर छोट मोट रखवाला रहत ओखिन खत्म है गला। सांप और बिच्छू, है ने, सांप और बिच्छू के भी यहाँ बात करल गल है कि जब जे छोट मोट हमर जो है का रथी रखवाला रथी, है ने, ककरो कोई जा है तो ओखिन के काटल थी, सकर डरे जो है कोई नहीं जा है ने। तो ये सब भी जो है का हो गल थी खत्म हो गल थी। नाना रकम कर पंछी, है ने, नाना रकम के पंछी मतलब कि तरह तरह के जो है पंछी रहा थी, चराए रहा थी, जैसे चील, कौआ, सुगा, सुगा ककरा कहा थी तोता के, है ने, सुग्गा, सुग्गा ककरा कहा थी तोता के, ककरा तोता के, है ने, तो तोता के सुग्गा कहा थी। तो कह रहे कि चील, कौआ, मैना जो है ये सब पणकी, गुंडरी, पणकी भी जाने थबा, है ने, और गुंडरी भी जाने थबा, छोटा सा चराए रहा है, हम इन बड़ी बार देख लीजिए, पणकी भी देख लीजिए, है ने। तो ये सब का गल थी सिराए गल थी, मतलब कि खत्म है गल थी। पानिक दिने नाचे गावे हली जकर संग उ मोर मोरनी हेराय बिसराय गला, है ने। पानी के दिन में, बरसात के दिन में मोर और मोरनी नाचा थी, है ने, तो वो सब जो है कहाँ चल गई थी, हेरा गई थी, भुला गई थी, बिसरा गई थी। अब जंगल में वो सब पैबे ना जा है ने, पावले ना जा है, वो सब से वो कह रहा है ने। कोयल और कुकू जाने नी पारे कहाँ कहाँ सुना है ने, सुना है। कहा है कि कोयल कर कुको, है ने, जे कोयल अपन मधुर आवाज निकाला है, कुका है, ओकर जो है कहाँ कहाँ वो आवाज दे है, कुका है, सकर जो है हम सुनहो नहीं पा रही है ने। झर झर लोर बोहे लागले बोन राजा कर आँख ले, इतना कहते कि झरझर झरझर जो है एकदम कांदे लागले कौन, बोन राजा। उ फिर कहे लागल, फिर उ कहे लागल कि हमर सब ले बेसी शुभ चिंतक हाथी कर घार तोहिन उजाड़ दिला, है ने। तो ये जो हाथी है, हाथी के जो है जंगल के सबसे बड़ा काम मानल गेल है शुभ चिंतक, है ने, का शुभ चिंतक। तो खोरठा में एक एक सा हवा है से हम लिख लीजिए। तो शुभ चिंतक जो है कहल जाए हाथी के, वो ओकरो घर जो है तोहिन का कर दिलक, उजाड़ दिलक, है ने। से ले तो ओखिन खाए ले, रहे ले, छिपे ले, हिंदे हुंदे कुदी भूला। तो अब देखबा कि हाथी सब जो है कहाँ पहुँच जा रहा थी, तरह तरह के गांव सब में जो है पहुँच जा रहा थी। गांव में पहुँच के जो है धान, गेहूँ, जे भी मिला है खेती बाड़ी में जो है सब जो है कबाड़ दे रही थी, घर के जो है का करा थी धसाए दे थी। इस तरह के बहुत सारा घटना हम इनके देखे मिला है। तो वह बोन राजा का है कि ओखिन के घरवा जब तोहिन उजाड़ दिले हा तो फिर ओखिन कहाँ जीप थी, कहाँ रहल जीप थी, तोहिन के घर तो उजाड़बे करब थू, है ने। हमर ले कम दुखी दुख ओखिन के नखन बेसी है, कहे कि हम जितना दुखी ही बोनेक राजा उतना वो सब दुख है थी, ये सब जानवर सब हती वो सब बड़ी दुख में हती, है ने, हमर से बेसी ओखिन के दुख है। जखन तोहिन ओखिन कर घर मकान उजड़ाहन ओखिनो तो जीवे लागथी, कह जखन तोहिन ओखिन के घर दुआर जो उजड़ा दहन तो ओखिन कहाँ जीती, वो सब तो जीव लागथी, वो सब के तो जान है। तोहिन जैसन चिंतनशील है ने आदमी के का कहल गया है चिंतनशील, तरह तरह के उपाय बुद्धि लगावा है ने आदमी, तो कहे कि तोहिन जैसन चिंतनशील मननशील, मननशील मतलब कि सोचे वाला है ने, भावपूर्ण मतलब कि हम इनके अंदर फीलिंग रहा है, भाव रहा है ने, भाखापूर्ण मतलब कि हम भाषा जाना, ये भाखा का मतलब क्या हुआ भाषा है ने, भाखा भाषा है ने। तो कहा है कि भाखापूर्ण जे तोहिन हक तरह तरह के समझा हक ओखिन कर समाज है ने, सेले जखन ओखिन के कसूट देहन ओखिनो तो बदला लेथुन, है ने, ओखिनो कर जे का है समाज एक रहा है, जे जानवर सब हथी ओखिनो के हाथी जैसन जानवर के का रहा है एक ग्रुप रहा है, समाज रहा है। जखन ओखिन के तोहिन जे दुख दबा तो ओखिनो तोहिन के का देथु ओखिन से तोहिन से बदला लेथु, है ने। जकर सबले आगू पूजा कराए हा ओकरे घर उजाड़बा तो के भोगते, हाथी जे है गणेश भगवान जे है हाथी के जो है रूप ककरा मानल जाए, गणेश भगवान के रूप मानल जाए हाथी के, और गणेश भगवान के जो है हमें सबले बेसी का कराइए पूजा कराइए, है ने, सबसे पहले पूजा गणेश भगवान के हुआ है। तो से खातिर कहल गया है कि जकरा तोहिन जो है पहिल पूजा करहक है ने ओकरे घर उजड़ाबहक तो के भोगते, है ने, हाथियन तो तोहिन के कष्ट दिए ले जेबे घरब तो तोहिनक तो बदला लेबे घरब तो, है ने। से कहे बोनेक राजा, बोनेक राजा ढेरे भावुक है गेल रहे, है ने, बोलते बोलते जो है बहुत का हो गेल है भावुक है गेल है, कांदते कांदते ओकर आँखे के लोर सूखी गेल रहे, है ने, इतना कांदले के बाद ओकर आँख में जो लोरो नहीं बचले एकदम सुखा गेले ओकर आँख, है ने। मने मने सोचल आदमी बड़ा चालाक होबहत, है ने, कहा है मने मने अपन सोचे कि आदमी सब जो है का रहते बड़ी चालाक रहा थी, छलाए फुसलाए के सब जीव निर्जीव है ने चल अचल के अपन काबू में करी ले हत, है ने, बहला फुसला के सबके का करत थी अपन मुट्ठी में अपन कंट्रोल में कर ले थी। अपन स्वार्थ खातिर मगुर आदमी के एक दिन बुझे में अतन जखन हमर दरकार पड़तन। कहा है बोन राजा कि जो है अपन स्वार्थ है ने, स्वार्थ मतलब कि स्वार्थ है ने, स्वार्थ तो अपन स्वार्थ खातिर जो है अभी जो सबके अपन मुट्ठी में जो कर ले रहा थी, है ने, तो एक दिन ऐसा जरूर अतै कि उ सबके जो है हमर जरूरत पड़ते, हमर दरकार पड़ते, है ने। हम नहीं रहले पानी बुना तरसता, अगर जंगल नहीं रहे, है ने, जंगल नहीं रहे तो हम जो है काची से तरस सकलिए, पानी के बिना नहीं रह सकलिए तो पानी के लिए तरस सकलिए, है ने। और यहाँ पर काची से है हम नहीं रहले शुद्ध हवा, है ने, शुद्ध हवा भी हम इनके नहीं मिलते, शुद्ध हवा पेड़ पौधा रहे तबे तो हम इनके मिला है ने। तो ये जंगल राजा कह रहे कि हम नहीं रहले जो है ओखिन के शुद्ध हवा भी नहीं मिलते, पानी भी नहीं मिलते, है ने, और का नहीं मिलते नाइट्रोजन और कार्बन डाइऑक्साइड इतना बढ़ते है ने। कौन कौन गैस के बढ़े की बात कहा है, नाइट्रोजन है ने, नाइट्रोजन और कार्बन डाइऑक्साइड CO2 जकरा कहते इतना बढ़ जीता है दुनिया में कि बिना हमर गोड़ तर गिरल कोनो उपाय नहीं चलते है ने। अगर जब तक हमर गोड़ तर मतलब कि पेड़ पौधा जब तक ओखिन लगावे के शुरू नहीं करब थी तब तक जो ओखिन के कोई कल्याण ना है। इतना कही के बोनेक राजा चुप है गेल, इतना कहले। और।